जीता जागता उदाहरण मैं हूँ। सबले पहले यूट्यूब चैनल बनाएंव 2017 में, एक साल चलिस, मोनेटाइजेशन हो गे, पहला पेमेंट ले चुके रहेंव मैं। मोनेटाइजेशन बंद हो गे, मतलब मोर पास कहे के मतलब मोनेटाइजेशन अर्थात हमर आवक, इनकम के जो स्रोत हे, हाँ, वो बंद हो गे। एक बार बस डीमोनेटाइज हो गे। डीमोनेटाइज हो गे। अच्छा, सब्सक्राइबर हे जो चैनल बंद होइस? वो समय वो ह 40-50 हजार ऐसे कुछ रहिस, अभी भी वो है। भैया के सोचा, 40-50 हजार सब्सक्राइबर वाला चैनल, मोर मितान नाम ही रहिसे। हाँ। एक पेमेंट उठा चुके रहिसे, ओकर बाद चैनल हा डीमोनेटाइज हो गिस। आज के डेट म फेसबुक म आप मन के कतना फॉलोअर हे? 1,91,000 हे। 1,91,000 संगवारी हो, सोचा जेकर दो चैनल बंद होए के बाद हार नहीं मानिस भैया ह। रथे। हाँ, कभी कभी अच्छा व्यूज मिल जाथे, कभी कम मिल जाथे, तो ऐसे तैसे करके अभी हमर जीवन यापन हा ये सोशल मीडिया के इनकम के माध्यम से ही चलत हे। अच्छा, तक सबसे ज्यादा यूट्यूब म कतना पेमेंट उठाए हो, सबसे हाईएस्ट? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज हमर बीच में छत्तीसगढ़ के यूट्यूबर मोर मितान यानी कि दिलीप देवांगन भैया हवय। त सबसे पहले दिलीप भैया ला बहुत बहुत मुबारकबाद देबो, ओकर शादी के बहुत बहुत बधाई। और दिलीप भैया से थोड़ा पर्सनल बात भी जानबो। दिलीप भैया बहुत लंबे टाइम से, लगभग 5-6 साल हो गए, 2017, 6 साल, हाँ। 6 साल हो गए हे। इतना लंबा टाइम से यूट्यूब में कंटिन्यू वीडियो डालत हे, कंटिन्यू आप मन के लिए अलग-अलग रोचक जानकारी और बहुत सारे जो कलाकार, छत्तीसगढ़ के पुराना कलाकार जो उन पहले बहुत अच्छा काम कर चुके हैं, ओमन के इंटरव्यू वीडियो लात रहिथे भैया हा। तो भैया से जानबो, आजकल बहुत ज़्यादा, मतलब हर दूसरा आदमी हा यूट्यूबर बनना चाहत हे, ओमन के लिए आप का संदेश देना चाहत हे एक छोटा सा, कि कैसे ओमन मोटिवेट रहें, कभू वीडियो भागथे, कभू नहीं भागे, ये सब के बारे में थोड़ा जानकारी दिया। बिल्कुल, मैं हा अभी के जो संगवारी है, जो यूट्यूब और सोशल मीडिया क्षेत्र में काम करना चाहत हे, ओमन ला मैं बस यही कहना चाहूँ, कोई भी काम करत हो तो लगन से करो काम। ऐसे नहीं है कि आप मन ला मन में नहीं होना चाहिए कि तोला मोला तो तुरते जो है ओखर परिणाम मिल जाए। हाँ। धैर्य जरूरी है। धैर्य जरूरी है, बहुत जरूरी है। मैं आप मन ला बता देना चाहता हूँ, उदाहरण मैं दूँ, जीता जागता उदाहरण मैं हूँ। सबले पहले यूट्यूब चैनल बनाएंव 2017 में, एक साल चलिस, मोनेटाइजेशन हो गे, पहला पेमेंट ले चुके रहेंव मैं। मोनेटाइजेशन बंद हो गे, मतलब मोर पास कहे के मतलब मोनेटाइजेशन अर्थात हमर आवक, इनकम के जो स्रोत हे, हाँ, वो बंद हो गे। एक बार बस डीमोनेटाइज हो गे। डीमोनेटाइज हो गे। अच्छा। एक पेमेंट उठाए रहेंव मैं। अच्छा। ओखर बाद मन में तो खैर वो दुख तो पहले वो चैनल का नाम दूसरा रहिसे कि मोरे मितान रहिसे। मोर मितान ही रहिसे। रहिसे, ठीक है? अच्छा, हाँ, हाँ। वो बंद हो गया, ओखर मोनेटाइजेशन। अच्छा। ओखर बाद फिर हार नहीं माने मैं, फिर से चालू करे। दूसरा चैनल बनाया? दूसरा चैनल बनाया। अच्छा। और कितना सब्सक्राइबर रहिसे जो चैनल बंद होइस? वो समय वो ह 40-50 हजार ऐसे कुछ रहिस, अभी भी वो है, 70-75 तो सोचा संगवारी हो, जैसे मोर चैनल में अभी स्ट्राइक पड़े रहिसे, मोर चैनल में मात्र 5 से 6 हजार सब्सक्राइबर रहिसे, लेकिन मोर हालत खराब हो गे रहिसे। काबर सबके में फेज आथे एक ठो, काबर के सीखत रहथन डाल डाल के, कुछ ऐसे मिस्टेक हो जाथे, यूट्यूब एल्गोरिथम ले छेड़छाड़ हो जाथे। तो भैया के सोचा, 40-50 हजार सब्सक्राइबर वाला चैनल, मोर मितान नाम ही रहिसे। हाँ। एक पेमेंट उठा चुके रहिसे, ओकर बाद चैनल हा डीमोनेटाइज हो गिस, ओकर बाद चैनल ला बंद कर दिया बोला। ओकर बाद फिर खोले। हाँ, दूसरा चैनल बनाइस। मोर मितान सीजी करके खोले रहेंव। अच्छा। अब वो ह एके महीना मोनेटाइज हो गे। अच्छा, मोर मितान सीजी। और वो मोनेटाइजेशन जैसे होइस, दूसरा दिन वो भी बंद हो गे। तो बैक टू बैक दो चैनल डीमोनेटाइज होइस हे। मोर मितान सीजी भी मतलब एक महीना मोनेटाइज होके बंद हो गे। बंद हो गे। अब बताओ, ओकर बाद बहुत ज़्यादा एकदम मैं हा दुखी रहेंव मैं हा। तो वो टाइम का चीज आप मन ला इतना ज़्यादा प्रेरित करिस कि मैं इच मा काम करना, लगे रहना, डटे रहना ऐसे करके? अब ओखर बाद एकदम सब छत्तीसगढ़ के बड़े बड़े यूट्यूबर मन से संपर्क करो, कैसे हो भैया, कुछ बनाओ ना, कुछ बताओ, ऐसे वैसे करके, चालू करवाओ ऐसे करके। बहुत हाथ पाँव मारे हूँ। तो एक भैया मोला, ओखर बाद फिर से वो चैनल बनाए हूँ, ऐसे नहीं है कि नहीं बनाऊँ, ओखर बाद फिर से अभी बनाए हों तेन अभी चलत हे चैनल ह। वही बीच में एक भैया ला फोन करे मैं हा, कहीं से वो नंबर मिलिस, संपर्क होइस हे, तो वो मोला ज्ञान दिस हे, भाई ते फेसबुक में काबर काम नहीं करस? अच्छा। तो फेसबुक में काबर काम नहीं करस, ओमे भी आ, पेज बना, हाँ, हाँ। और ओमे भी वीडियो डाल बोलिस। ओकर बाद फेसबुक में भी मैं आया। आज के डेट म फेसबुक म आप मन के कतना फॉलोअर हे? 1,91,000 हे। 1,91,000 संगवारी हो, सोचा जेकर दो चैनल बंद होए के बाद हार नहीं मानिस भैया ह, दिलीप भैया ह, कंटिन्यू लगे रहिसे। तो फेसबुक में मतलब ऐसे शुरुआत होइस। अब देखो, हाँ। मोर अगर दो ठन चैनल डीमोनेटाइज नहीं होय रहितिस, त मैं फेसबुक पेज नहीं बनाए रहितेंव, मोर पास वो दिमाग नहीं आए रहितिस। अच्छा। तो देख, मोर लिए अगर मोर बुरा होइस मोर लिए, हाँ, हाँ, हाँ। तो अच्छा के लिए होइस वो। तो वो बोलथे, जो होथे अच्छा के लिए अच्छा के लिए होथे। हाँ। एकदम चरितार्थ हे मोर। अच्छा। तब जाके फेसबुक पेज बनाया, तो फेसबुक पेज आज अच्छा खासा पोजीशन में, यूट्यूब से आगे हे मोर। हाँ, यूट्यूब से आगे हे, बहुत सही, तो बहुत सही। एकदम बुरा मोर लिए होइस हे, अगर कुछ होइस हे तो अच्छा के लिए होइस हे। तो आज यूट्यूब में से ज़्यादा मोर फेसबुक पेज में फॉलोअर्स हे। और यूट्यूब भी अब अच्छा खासा चलत हे, लगातार मेहनत करत हे। भैया, ये बोलथे कि अगर आप मन सोशल मीडिया में आत हा, तो सिर्फ एके प्लेटफॉर्म ला मत पकड़ा, जितना प्लेटफॉर्म के साधन है, वो सब ला पकड़ के चला। जी। तो का सही है, मैं कितना हद तक बिल्कुल, बिल्कुल। देखो, आपके पास यदि वो जो वीडियो हम बनात हन, हाँ, हाँ। और ओला यूट्यूब में डालत हन, हाँ। तो वही वीडियो ला अगर फेसबुक में डालत हन पेज में, हाँ, हाँ। तो का गलत है? ओमे डबल मेहनत के काम है, हमला तो बस। वीडियो एडिट करबो, हाँ। बस ओमे अपलोड करना, आप ला नेट के बस जरूरत है। हाँ। आजकल तो सबके पास सबके पास नेट है, हाँ। तो सबो सोशल मीडिया आज के समय के हिसाब से यूट्यूब, फेसबुक, सोशल, मतलब इंस्टाग्राम, ट्विटर, सब में आना चाहिए। और मेहनत बिल्कुल लगन से करो भाई। अच्छा। ऐसे नहीं कि कोई है, ककरो देख सुन के करो, नहीं, अपन खुद के भी करे के कोशिश करना चाहिए, प्रयास करना चाहिए कि हम, हाँ, दूसर के कॉपी ना करके अपन तरफ से भी सोचना चाहिए कि ऐसे करबो तो कैसे होतिस करके। और मैं यहाँ और ये बस यही कहना चाहूँ लोगों, संगवारी मन ला। तो भैया, जैसे आप मन बताया दो चैनल बंद हो चुके हैं, तो फिर से मोर मितान जो पूरा पहला चैनल है, वही हरे कि ये है कि दूसरा? नहीं, ये मोर तीसरा चैनल है। तीसरा चैनल मोर मितान। हाँ, तो दूसरा नंबर के चैनल ला डिलीट कर दे रहा हूँ मैं। अच्छा। ये तीसरा नंबर के चैनल है जो चलत हे। हाँ, हाँ। और बस अभी उतार चढ़ाव होवत रथे। हाँ, कभी अच्छा व्यूज मिल जाथे, कभी कम मिल जाथे, तो ऐसे तैसे करके अभी हमार जीवन यापन, हाँ, ये सोशल मीडिया के इनकम के माध्यम से ही चलत हे। अच्छा। मैं संगवारी मन ला कह देना चाहत हूँ। हाँ, आप भैया बहुत समझ जाओ, छत्तीसगढ़ में अभी दूसरा तीसरा नंबर में होही जो भैया सबसे ज्यादा यूट्यूब से और फेसबुक से कमात हवे। ये हम जानकारी निकाले हवन सोशल ब्लेड ले, तब बोल सकत हन। और भैया से एक चीज अउ जानना चाहबो, फेसबुक ले भी पैसा मिलथे, यूट्यूब ले मिलथे, तो जानत हन, का इंस्टाग्राम भी पैसा देथे? अभी मोर चालू नहीं होय हे भाई, फेसबुक, इंस्टाग्राम में, इंस्टाग्राम के अभी चालू नहीं होय। धीरे धीरे सब पे चालू होत हे। ओमा जैसे वो का बोलथे, स्टिकर के थ्रू देथे, वो सब कुछ नहीं? कुछ नहीं होय अभी मोर इंस्टाग्राम से। अच्छा। जो भी यूट्यूब, फेसबुक के तरफ से मिलत हे। तो मैं, हाँ, उतना घुमा फिरा के नहीं पूछूँ। भैया से ये जानना चाहबो, आज तक सबसे ज्यादा यूट्यूब में कितना पेमेंट उठाए हो, सबसे हाईएस्ट? अब यूट्यूब में बस नहीं कह सकूँ मैं, काबर मोर यूट्यूब, फेसबुक दोनों तरफ से आथे। अच्छा, हाँ, दोनों तरफ से। तो एक ही एडसेंस अकाउंट में आथे कि अलग-अलग? अलग-अलग, अलग-अलग एडसेंस में आथे। तो मैं, हाँ, एकदम एग्जैक्ट तो नहीं कहूँ, लेकिन जो भी संगवारी मन हा सोशल मीडिया, यूट्यूब, फेसबुक में काम करत हे, तो आप मन हा कभी भी मोला पैसा के लालच में काम मत करो। अगर आप मेहनत करहू ना, तो जो सोचे रहू आप मन, मान ले जाए सोचहू कि मैं हा महीना में 50,000 कमाहूँ, 60,000 कमाहूँ, इसी करके, तो आप अगर यदि मेहनत करहू तो 50-60 हजार, कभू कभू आप मन ला 2 लाख, 5 लाख महीना भी दे दिही। तो आप मन ला बस मेहनत करते जाना है। और मोला पूछिस भाई है कि कतेक कमाए रहो, ऐसे करके। सबसे हाईएस्ट, हम मंथली नहीं पूछन, काबर कि वो अप डाउन होत रहिथे। हाईएस्ट जानना चाहत हन। एक आध बार मोर मिल गए, एक आध 1.5 लाख तक भी मिल गए, आ गए, मतलब आ है भाई, हमेशा नहीं आए, कभी कभी तो 1.5 लाख तक भी जो है आ चुके हैं एक आध महीने में। मतलब सिर्फ यूट्यूब से? यूट्यूब, फेसबुक दोनों मिला के। अच्छा। हाँ। तो संगवारी हो, देखा भैया बहुत अच्छे तरीके से एकदम रूबरू से दिल से बताइस, जानकारी दिस इतना सारा। जो यंगस्टर्स मन आज यूट्यूब में, फेसबुक में वीडियो बनाथे तो बहुत अच्छा संदेश देथे। और भैया हा एक मोटिवेशन के भी काम करत हवय हमन, मोर जैसे यूथ के लिए, काबर कि मैं ये लाइन में भी खुद अभी जुड़े हुए हूँ, थोड़ा लग के काम करत हूँ, तो भैया मन के वीडियो देखत रहता हूँ, सीखता हूँ। भैया के अभी वीडियो वायरल होइस अंकिता शर्मा मैम के साथ, चाहे फेसबुक, यूट्यूब दोनों में, तो मैडम से कैसे जानकारी आप मन कांटेक्ट होइस? अब ओखर से एक झन भैया के माध्यम से होइस हे। हाँ, परमिशन लेके गए वहाँ। परमिशन लेके गए। हाँ, वहाँ अपॉइंटमेंट दे रहिस होही, ऐसे। तो देखो, संगवारी मन बहुत झन मन कहिथे नहीं, भैया एखर इंटरव्यू लेबे, ओखर इंटरव्यू लेबो, ऐसे कहिके, तो इंटरव्यू ले बर जाथन, तो उतना आसानी से नहीं मिले भाई, ओखर पीछे बहुत कहीं ना कहीं हमला संघर्ष करे ल पड़थे। अभी आप कातरो चाहो, कातरो आहो तो अभी मान लो जाए आए हो तो कोई पूछत पाछत आए हो, या फिर लोकेशन से ट्रेस करके आए हो, तो जाबे कई झन के पास तो कहीं गए हे, अरे आज वो नहीं है, अरे आज मैं वहाँ जाता हूँ, आज मोर तबीयत ठीक नहीं, कल आबे, ऐसे वाला घलोक बात आ जाथे। तो एकदम आसानी से नहीं होय भाई, कखरो पास जाबे तो बहुत मेहनत करे पड़थे, संघर्ष करे पड़थे, तब जाके एक इंटरव्यू मिलथे कोई कखरो। तो ओखर पीछे जो हमन मेहनत करिथन, वो ह थोड़ा कहीं ना कहीं जनता मन ह कैमरा में नहीं देख पाए ओला, लेकिन कैमरा के पीछे हमर मेहनत बहुत रथे, बहुत खोजे खल पड़बे। पुराना कलाकार मन के पास जब जाबे, हाँ, हाँ। तो रेडियो कलाकार मन है कि नहीं है, जिंदा है कि नहीं है, तो कौन गांव में है, तो वही इतना डीपली कैसे तैं खोज खोज के जाथस, वही समझ नहीं आए। बहुत रिसर्च करथस ओकर लिए। रिसर्च करे पड़थे। हाँ। और अकेला मैं एखर पीछे काम नहीं करूँ, कहीं ना कहीं संगी संगवारी। हाँ, मतलब आप मन के टीम हवय? और टीम है जो कैमरा के पीछे भी काम करथे। अच्छा। दूसर, हाँ, कहीं ना कहीं एक स्रोत है हमर। अच्छा, तो एडिटर भी रखे के खुद एडिट करथो? एडिट उडिट करे काम ला तो नहीं करथों, पर माध्यम जो सहयोगी है, हाँ, हाँ। संगी संगवारी है, बहुत एक दूसर मतलब माध्यम से मिल जुड़े हैं एक दूसरे से। पता चला जाता है। अच्छा, एक मैं एकदम रोचक क्वेश्चन आप मन से पूछना चाहता हूँ। काबर जितना ज़्यादा अभी यूट्यूब बहुत ज़्यादा ग्रो करत है, सोशल मीडिया इतना ज़्यादा ग्रो करत है, बहुत ज़्यादा यूट्यूबर आत हवे, तो भैया अब की अभी अभी शादी होए, तो भैया से जानबो, जब अपन रिश्ता मांगे गया, तो अभी वो माइक चलथे, घर देखे जइहा, तो अपन सरकारी नौकरी नहीं है, तो हम अपन ला लड़की नहीं देन। ये बात चलथे। तो का अपन लव मैरिज करे के अरेंज मैरिज, पहले ये बात ला क्लियर करो, ये मतलब समझवा हमन। अरे नहीं यार, देखो, हम वहाँ लड़की जब खोजत रहेन, तो कहीं ना कहीं हमू ला थोड़ा दिक्कत आथे। दिक्कत के सामना करे ल पड़िस हे। अच्छा, अच्छा, अच्छा। पर हो गया, जैसे भी है, ओमन जैसे लड़की खोजे जान त अधिकतर थोड़ा रहा है निराशा, कोई लड़की घर जाते हैं त, हाँ। का काम करथस आप? सोशल मीडिया में काम करते हैं, यूट्यूब में। हाँ। थोड़ा निराश हो जाए। आज के जमाना में आदमी ह अच्छा खासा बिजनेसमैन ला देखथे, सरकारी नौकरी देखथे। हाँ, बिजनेसमैन भी नहीं भैया, मतलब बहुत ज्यादा करोड़पति है, ता ओला दे दी। सरकारी नौकरी में ज्यादा फोकस रहथे, तो वही चीज थोड़ा जानना चाहता ना। तो रिहिस हे, बाकी ये दे हो गए, और ऐसे लव मैरिज नो हे। अरेंज मैरिज है। अब कई जन सोचते हैं कि भिलाई हरे तो होही का करके। हाँ, भिलाई में शादी तो बहुत जन मन के, बहुत अधिकतर मन के भी सवाल है। पर नो है भाई, हम काबर झूठ बोलबा, हम अरेंज मैरिज करे हन। अच्छा, हाँ। तो बस संगवारी हो, भैया ला लेट होथे, बहुत ज्यादा टाइम ले डारेन, तो भैया ला बहुत बहुत धन्यवाद कि हमर चैनल में भैया सबके इंटरव्यू लेथे, लेकिन आज मैं इंटरव्यू ले हूँ भैया के, है ना। और ये मोर लिए बहुत बड़ी बात है कि भैया है एक एज अ मेंटोर, मैं भैया ला मानता हूँ और भैया के वीडियो देख देख के सीखता हूँ। आज ओकर से बहुत कुछ जाने ल मिलिस, सीखे ल मिलिस और बहुत सारा जानकारी भी दिस कुंवारी माता के बारे में भी। तो बहुत बहुत धन्यवाद भैया। भैया एक बार हमर छत्तीसगढ़ के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद प्रकाश भाई, आप मन ह अपन चैनल में लाए हो, मोला लायक समझे हो। अरे भैया, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद कि आप मन मोला टाइम दिया, है ना? ठीक, बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक करहू, शेयर करहू और चैनल में नवा हो तो सब्सक्राइब करके बेल आइकन के घंटी जरूर दबाओ संगवारी। मोर गला थोड़ा बैठ गया है, शादी के बाद से थोड़ा आवाज हो गया। हाँ, शादी के बाद भैया का आवाज दब गए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।